ज्वजलपा नापं लसकुस। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि सुशील शाहीपाखें। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे अथे धइगु 8 ता इलय्, अले रिपिट टेलिकास्ट प्रत्येक शुक्रबार सुथय्सिया 8:30 बजे अथे धइगु 8 ता इलय् व आइतबार न्हिनय्सिया 1 ता इलय् अथे धइगु 1 बजे छिकपिन्सं नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादीपिं व न्हूगु पलाः न्ह्याकादीपिं थीथी व्यक्तित्वपिं ब्वनाः वय्कःपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। थौं नं जिमिसं छम्ह खेलकुद ख्यःया अतिकं नांजाःम्ह छम्ह मय्जुयात ब्वनागु दु खँल्हाबल्हाया निंतिं। वय्कः 2006 यु साफ गेमय् गोल्ड मेडल त्याकादी धुंकूगु खःसा 2007 य् एसियन गेम, दोहा कतार वनाः चाहिँ वय्कलं कांस्य पदक नं त्याकादीगु दु। नापनापं 2011 य् साफ गेमय् हाकनं वय्कलं रजत पदक त्याकादी धुंकूगु दु। वय्कः छम्ह राष्ट्रिय खेलाडी, नापनापं अन्तर्राष्ट्रिय गेमपिं नं वय्कलं म्हितादी धुंकूगु दु। वय्कः खः मनिता शाहीजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु मनिताजु छित। ज्वजलपा नेवाः च्यानलत। छि ला छम्ह तेक्वान्दो खेलाडी। तेक्वान्दो खेलाडी, छि खेलाडी नापनापं चाहिँ छि खेलय् चाहिँ नि थःगु नां आः वयाः चाहिँ यक्व च्वय् छिगु लाःगु दु। हजुर। दक्वसिबय् पहिला खँल्हाबल्हाया सुरुवात छिगु बाल्यकालंनिसें याये। छिगु बाल्यकाल गथे बिते जुल? जिगु बाल्यकाल चाहिँ 7 कक्षा ब्वनाच्वनागुबलय् चाहिँ थ्व कासामितिरय् छगू त्वालय् छगू मचापुचा छगू त्वाः दु का। व त्वालय् चाहिँ झी चाहिँ गबलय् सुरु जू धाःसा जि साल त याद मन्त। अथे 50-51 सालय् थें च्वं, 2051 साल, व पाखे चाहिँ छगू जिपिं च्वन्हु थासय् चाहिँ मस्त मस्त चाहिँ पुचः दय्काः चाहिँ छगू संस्था चाहिँ, संस्था धइ छगू क्लब दु, तर व क्लबया नां चाहिँ आः जिं ल्वःमंगन। तर व क्लबं चाहिँ छगू ल्याय्म्ह पुचः जुल, महिला, झी मिसा पुचः जुल धाइबलय् अबलय् चाहिँ आः छु पुचः तयेबलय् सा थ्व मचा पुचः धयाः धाःबलय् छम्ह दिदिं चाहिँ, वय्कः दिदिं चाहिँ मचा पुचः तयेगु का थ्व धकाः तयाः चाहिँ व पुचःले चाहिँ समावेश जुयाः चाहिँ उके खेल नं दु, प्याहां हलिउ झी दक्वं हे व गतिविधित दु का। हजुर। व गतिविधिले चाहिँ जिं सुरुवातय् चाहिँ छु म्हितेगु ले सा प्याहां हलिउ नं दु, झी गाउँकने कथा म्हितेगु ला छु म्हितेगु, छगू निगू प्रोग्राम त तयाः चाहिँ छगू संस्था दय्कूगु का। हजुर। व संस्था चाहिँ मचा पुचः धयाः च्वयातल का। अले व पुचः व संस्था चाहिँ आः जिमिसं चाहिँ छु याये धकाः धाये मस्यू। अले वय्कः दिदीपिन्सं आः झी हप्ता हप्ता, महिना महिना स्कुल बिदा जू दिनय् चाहिँ झीसं चाहिँ छगू प्रोग्राम यानाः चाहिँ थ्व मचा पुचःयात झीसं थःत यंकेमाः धकाः धयादिल। व हे मचा पुचःले वनाः चाहिँ म्हितेगु, प्याहां हलिउ दक्वं हे दु जुयाः चाहिँ व प्याहां हलिउ स्वयां नं चाहिँ छि द चाहिँ भतिचा दायेगु हिसाबं छगू दइ नि, भतिचा जिगु एटिच्युड नं मेपिन्त दायेगु हिसाबं चाहिँ भचा म्ह दु जूगुलिं चाहिँ छम्ह दाजुं चाहिँ झी थ्व अष्टमान डंगोल धाइम्ह दाजुं चाहिँ, छ चाहिँ थ्व मेगु छुं कासा नं मम्हितु, छन्त चाहिँ छु यः धकाः धयादीगुबलय् चाहिँ वय्कलं चाहिँ न्यंगुबलय् जिं चाहिँ द ला भचा थथे थ्वायेगु थीगु चाहिँ यः धकाः धयाः चाहिँ वय्कः धाइबलय् वय्कः दाइनं चाहिँ द चाहिँ रंगशालां यंकाः चाहिँ भर्ना यानादीगु का। अलसां चाहिँ जिगु चाहिँ सुरुवात जू धायेमाली। धायेबलय् छि मचांनिसें चाहिँ नि व म्हितेगुपट्टि खुबी चाहिँ नि मचाबलय् छिके दु जुल। हजुर। अले नापं चाहिँ नि छम्ह छिकपिनि मनोज दाइ धयादिल। वय्कः अष्टमान डंगोल, अष्टमान डंगोल धयादिल। हजुर। वय्कलं चाहिँ नि छित थ्व खेल जगतया ख्यलय् चाहिँ नि चाहिँ वय्कलं यंकादिल। यंकाः चाहिँ जितः चाहिँ भर्ना यानादिल का। हजुर। अले वय्कः नं तेक्वान्दो खेलाडी हे खः, तर वय्कः चाहिँ रिटायरमेन्ट काये धुंकूगु जुयाः चाहिँ, अले जिं नं थ्व थथे म्हितेगु, दायेगु थथे भचा भचा पहिला चाहिँ आः थ्व ताइक्वान्डो धयागु चिज चाहिँ जिं नं मसिल, तर झीसं टिभी चाहिँ स्पोर्ट न्युज वइबलय् चाहिँ कराते छगू चाहिँ क्यनाच्वनी का। अबलय् चाहिँ तुयु ड्रेस फिनाः मस्त ततःधिपिन्सं म्हिता हाहु यानाच्वंगु ताय् व हे गेम धयाः चाहिँ मसिल, तर वय्कः दाजुं नं चाहिँ ताइक्वान्डो जि म्हितु दु, तर छं म्हिते यःसा थ्व म्हिते धयाः व हे ताइक्वान्डो हे भर्ना चाहिँ नि कराते नं धयादिल, कराते र ताइक्वान्डो चाहिँ नि फरक दु? एकदम फरक दु। छाय्धाःसा कराते धयागु चाहिँ गेमय् चाहिँ झीसं तुतिं नं थ्वायेगु, ल्हातं, यक्व ल्हातं युज जुइ जूगुलिं चाहिँ व कराते जुल का। तेक्वान्दो धाःगु चाहिँ तुति ल्हातं चाहिँ म्हितेगु जुल का। धाःसा झी फुटबल किक प्यंकेगु, ल्हातं पञ्च यायेगु, तर जिमिसं फेस एट्याक याये मरु का। तर करातेले चाहिँ फेस एट्याक याये ज्यू, तर एट्याक धया एकदम दाया मखु कि, टचिङ जक, तापाकं थिउ हिसाबं जक यायेगु जुनि व कराते, अले थ्व ताइक्वान्डो डिफरेन्ट जू का। ए, कराते र ताइक्वान्डोया डिफरेन्सया बारे छिसं धयादिल। हजुर। थुके नियमत नं फरक हे जुइ, नियम नं यक्व हे फरक दु। थुके के धाःसा करातेले चाहिँ झीसं चाहिँ पुरा ग्लोभ्स अयो तया म्हिती। हजुर। मखु ला, जिं तेक्वान्दोले चाहिँ जिमित चाहिँ थौ चेस्ट प्याड थें याउ थौ दइ, ग्लोभ्स ला जिमिके नं दइ, तर जिमिके ख्वातु मखु कि झी जो साधारण स्कोरिङ हिसाबया पति ग्लोभ्स त दइ, जिमि तुति नं दइ, तर स्कोरिङ हिसाबया पति जो जुनि भतिचा डिफरेन्ट जू। स्कोर चाहिँ नि झीसं थ्व ताइक्वान्डो खेलय् चाहिँ नि स्कोर चाहिँ नि गय् याना निर्धारण जुइ? आ, झीसं चाहिँ व म्हितीबलय् चाहिँ के जुइ धाःसा, जस्तै जिमिसं चाहिँ तुतिं थ्वाइबलय् चाहिँ त झी थ्व बिलो the West धाइबलय् झी थ्व कम्मरं चाहिँ क्वय् तक चाहिँ झीसं थ्वाये मरु का। ए, किक चाहिँ नि झीसं कम्मर चाहिँ च्वय् जक युज याउ जुल। च्वय् जक युज जुनि चाहिँ झीसं चाहिँ व डिफरेन्ट जू का। जिमिसं चाहिँ प्यंके ला ज्यू, तर ल्हातय् चाहिँ ख्वालय् दाये मज्यू का जिमिगु गेमय् चाहिँ। तुतिं चाहिँ न्ह्यागु प्यंकूसां ज्यू, चाःहिला दाःसां जिल, डाइरेक्ट दाःसां जिल। अले पञ्च याइबलय् नं जिमिसं फेस एट्याक याये मज्यू, तर चेस्ट पञ्च छौ जक याये ज्यू का। पञ्च याइबलय्। तर मेन यु जिमिगु चले ज्यू धइ तुति हे जूनि चाहिँ उके ल्हाः चाहिँ तुति यक्व तुतिं युज याइबलय् चाहिँ नि ख्वालय् नं लाःसां ख्वालय् नं थौ बडी पार्टय् नं यक्व युज अन ज्यू जूनि चाहिँ थ्व भचा फरक जू का कराते व तेक्वान्दोले। छिसं न्हाचः धयादिल, मचांनिसें चाहिँ छिगु छौ सोख दायेगु थ्वायेगु अयुलि चाहिँ सोख दु जुल छिगु। हजुर, हजुर। थ्व तेक्वान्दो म्हितु कारण चाहिँ नि वहे सोखं याना खः कि छु खः? सोख धयो छौ छु जुइ धाये, मचाबलय् न्ह्यागु गेम म्हिती हः द चाहिँ। अय् जू जुनि चाहिँ सोख धयो सियां नं पहिला झी पहिला पहिला छेँ छेँ टिभी मरु, व्हाइट दोसां नं व्हाइट यु दइ। तर पासापिन्थाय् छेँ वना स्वनिबलय् चाहिँ अब कराते छौ न्यू छौ झलक छौ क्यनीबलय् चाहिँ ओ गयो जिला थ्व धयो झन् एकदमै इन्ट्रेस्ट जू थें जू का। तर अले व जुइंगा चाहिँ छौ त्वालय् त एकदम हारापिं मिस्त हे दुनि, पुरा ब्वःबियु, मस्त जुल हाय्‌का ब्वःबियु। हजुर। एकदम झीत चिरिपिं जुल दायेगु थें याउ जुनि चाहिँ व मिसा छम्हस्यां अबलय्‌निसें भचा भचा म्हितु धाउ जक न्यना का। न्यंबलय् चाहिँ छकः चाहिँ अले जिं हे वना चाहिँ न्ह्याबलें जिमित मिजंतय् जूसां दाइ, मिस्तय् जूसां नं दाइयु मखु कि ख्याइयु का। हजुर। उयु ड्रेसयु एटिच्युड चाहिँ हे पाइन्ट न्ह्याना वयु। जिपिं ला व फरक फियु, इमिसं पाइन्ट न्ह्याबलें उयु ला पुरा फुइँ याना वयु का। हजुर। वयु जूबलय् चाहिँ छकः निकः जिमि दिदी जि वना म्हितः वनुबलय् जिमित हुँ उखे हुँ इपिं सु धकाः धाःबलय् चाहिँ, ए, थ्व गयो हारां थ्व थें धकाः धाःबलय् चाहिँ व मिसायु पति नं चाहिँ अछि याना चाहिँ जिं नं आः थ्व म्हितेउ। मखु ला, जिं नं म्हितु छु जुइ धयु चाहिँ मस्यू, दन गयो म्हितु एक्साइटिङ जुल का। व म्हितु धाउ, आ गयो जि, व चाहिँ जुल। तर व खँ चाहिँ अबलय् ल्वःमंका लिपा हानं जिपिं व थासं मेथाय् सिफ्ट जूबलय् चाहिँ थ्व हे झी गोफल टोल धाःथाय् सिफ्ट जूबलय् चाहिँ अले व छौ मचायु पुचःयु पति डिफरेन्ट चाहिँ यक्व हे कासात दु जूनि चाहिँ अले जिं थ्व तेक्वान्दो हे दाइनं हे थ्व तेक्वान्दो हेले जितः भर्ना यानादीबलय् थुकें तुं हे जि निरन्तर आःतकं यानाच्वनागु दु। हजुर। छिसं थ्व ताइक्वान्डो गेम सुरु यानादीगु टाइमय् चाहिँ नि, जस्तै ट्रेनिङ सुरु यानादीगु टाइमय्, छितः गुलि तक संघर्ष यानादी माल? छम्ह मिसा जुयाः चाहिँ नि थ्व खेलय् लगे जुयाः थौंकन्हय् झीगु पति समाजय् नं छौ धाइ दु नि, मिसामय्‌सित चाहिँ नि, अथे छ्वये मज्यू, थथे छ्वये मज्यू, ए धाइ। झीगु समाजय् आःतक नं दनि, आः वयाः भचा कम ला जू। आः वयाः नं कम जू धाःसां नं आः वयाः एकदमै, हजुर। गुलि तक संघर्ष यानादिया? व संघर्ष धइगु छु, अबलय् चाहिँ झी बाः मांपिं झी नापं हे दु जुल। अले आखः ब्वनेगु टाइमय् मनूतय्‌सं छु धाइ, आखः मब्वंकुसें छु म्हितका छु, यो मिस्त मस्त जुयाः नं थथे म्हितकेगु ला धाःपिं यक्व चाहिँ मरु। हजुर। तर झी थः हे फ्यामिलीतय्‌सं चाहिँ मज्यू मिस्त जुयाः याये फइ मखु, तुतिताति त्वःधुली, अले छु याये अबलय् धकाः धाःगु ला दु। तर द ठेट चाहिँ सुनां धाःगु धयाः चाहिँ याद मरु। तर मम्मी चाहिँ, जिमि मम्मी चाहिँ, मखु म्हितकेमाः, उइत इन्ट्रेस्ट दु खः, व म्हितच्वंगु दु, भचिचा म्हितकेगु का, आः उइ आः भचा जल्लो बल्लो जूनि म्हितकेगु, लिपा जूबलय् वं हे फुया वइ नि धकाः धया दुपिं नं दु का। हजुर। अले ए धया चाहिँ लिपा जिं चाहिँ छितः मम्मीया साथ चाहिँ नि, मम्मीया साथ व जिमि दिदीया टाइमय् का। हजुर। जिमि तर छम्ह नं, झीसं जि 3 नम्बर जुल, 1 नम्बर दिदीं चाहिँ म्हिति छं ग्याये म्वाः। आः जिमि दिदी अबलय् 10, जि 7 उलि ब्वनाच्वना। व 10 उलि जि 7 उलि ब्वनाच्वना। म्हिता च्वने सुते एकछिन वने होला खः नि 2 घण्टा। लिपा ला स्कुल 11 बजे छ लाये लाइ नि, उके ह्याम्पर जुइ मखु धयाः दिदीं नं धयादिउ का थुके चाहिँ। हजुर, अले मेउ परिवारय् मेपिं सदस्य चाहिँ नि पहिला सुरु सुरु यानादी सुरु सुरु चाहिँ खुसी मजू, अयो चाहिँ ड्याडी मम्मीले चाहिँ थे याये मते धयो चाहिँ भावना चाहिँ मरु, तर छं याये फइ, डाइट नके फइ मखु, भचा स्वया या धकाः चाहिँ ताउ दु का। भचिचा चिन्तित का। हजुर। छुं जुया, छुं जुल कि जिमि म्ह्याय्, थुलि वर्ष याये नं। आखः ब्वनी धयो ला छुं याये माली मखु, उके दाय् वसाय् गन गन लाना, भ्वाक भ्विक लाना गन थाय्, छि घाइते जुइ ला धयाः ग्याउ का। मेउ ला छि म म्हितकी मखु चाहिँ, चाहिँ धया मदिउ का। घाइते जुइ सम्भावना नं यक्व दइ नि थ्व गेमय् ला, जस्तै आः चाहिँ नि झीसं दाये धकाः दाइ, टक्क थि जक थी धकाः धाःसां नं चाहिँ नि छकः निकः ला न्याक नं लानाच्वनी। हजुर। अयो तसकं घाइते जू, अयो छुं, घाइते जू धयो चाहिँ व मखु कि आज मेन कुरा चाहिँ झी थ्व ट्रेनिङ याइबलय् चाहिँ हाइट नं दु जुया चाहिँ त चाहिँ यक्व गुरुपिन्सं वाच नं यानाच्वंगु जूनि चाहिँ जिं फर्स्ट नेसनल क्षेत्रीय गेम धयो झी जिल्ला सेलेक्सनय् चाहिँ छकः काउ का द छम्ह गुरुं नं चाहिँ मला। व गुरुं नं कयादिउ, व एक गुरु चाहिँ श्याम डंगोल खः। व गुरुं नं चाहिँ हाइट दया चाहिँ, का छ थ्व थयो गेम जुयाच्वंगु दु, छ थ्व छकः गेम छकः म्हितः हुँ धकाः धाल का। ए धाःबलय् चाहिँ अले निम्ह स्वम्ह मेपिं पासापिं नं दु, वय्कःपिं चाहिँ नां दयेधुंकूपिं पासापिं नं दु का। अबलय् जि चाहिँ नकतिनि नकतिनि वनुबलय् चाहिँ अथे 54 सालय् चाहिँ छौ झी धरानय् क्षेत्रीय सेलेक्सन जूबलय् वनुबलय् अबलय् चाहिँ जिं हाकु पेटी धाइबलय् हाकु बेल्ट चिनातःगु मेसिनय् तये जिं त्याका का। हजुर। अबलय् चाहिँ जि थ्व गेमय् थथे इम्पोर्टेन्ट जू धयागु छुं मस्यू का। छाय्धाःसा न्हय्गू च्यागू ब्वनु, ब्वनु च्वंम्हय्सित दिमागय् छुं वइ मखु, म्हितेगु धाःगु दु। मचा मचा हे जुइ। अले दिमागय् मवःबलय् चाहिँ म्हिता का, उइ नाप त्यात का। हानं उइसें बांलाःम्ह हानं मेम्ह हाकु बेल्ट नाप लाःबलय् बुत का जि। हजुर। बूबलय् म्हिता का बांलाः का। यक्व स्कोर अन्तर नं मखु, भचा भचा खः, तर वय्कः सिक्क पुलां, छु शेर्पा धाइबलय् निमा शेर्पा धाःम्ह मिसा चाहिँ खेनी खः, तर वय्कः चाहिँ सिक्क बांलाःम्ह का अबलय् चाहिँ। झन् झन् भचा भचा बांलाःम्ह च्वंम्ह पालय् जिं म्हितूबलय् जि अबलय् बुत का। अबलय् बूबलय् जिगु चाहिँ एंगल छकः भचा वं का। तुति चाहिँ स्वेलिङ जुया अछि जूबलय् चाहिँ अबलय् चाहिँ दक्वं ग्याउ का, ओहो, छु जुल धया। तर द चाहिँ व बुया त्याःसां, व स्याःसां छुं मरु म्हित खन धयागु चाहिँ खुसी जू छु जितः चाहिँ। हजुर। छिसं अन्तर्राष्ट्रिय गेमत नं यक्व म्हितादिल। उके चाहिँ नि छौ 10औं साफ गेमय् छिसं गोल्ड मेडल नं त्याकादिल। उकेयु अनुभव भचा कनादिसँ नि। आः थुके चाहिँ 10औं साफ गेम 2006 य् जू धाइबलय् झी झन्डै 61-62 सालयु खँ जुइ का थ्व जिगु बिचारं चाहिँ। एक्ज्याक्टली टाइम नं मखु, अथें 62-63 सालयु खँ खः थ्व सुरुं काइबलय् एकदमै संघर्ष यायेमाः थुके चाहिँ। छिगु प्रतिद्वन्द्वी उबलय् चाहिँ नि छु देशय् च्वंम्ह ला? थुके चाहिँ झी थन, जिमि कासालय् चाहिँ थ्व थन झी सेलेक्सन यायेत हे झी थन झी थःगु थःगु हे थासं पहिला ल्वाना वनेमाः। अले तिनि झी चाहिँ झी इन्टरनेसनलय् चाहिँ आः झी भुटान दइ, इन्डिया दइ, अफगानिस्तान दइ, झी न्हय्गू राष्ट्र दइ, व राष्ट्र नाप ल्वायेमाः। व चाहिँ बेग्लै हे जुल। तर झी थन हे एकदम तःधंपिनि, आः जस्तै जि स्टार्टिङ जुल, व स्टार्टिङय् जिं चाहिँ 2005 य् चाहिँ वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हितः वनु जुल। हजुर। मला, व सेलेक्सनय् त्याना चाहिँ वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हितः वनुबलय् चाहिँ थन हे बांबांलाःपिं खेलाडीत नाप त्यात। अले व त्याउ खतं तुं कन्टिन्यू जिमि चाहिँ तालिम व झी कासा म्हितका च्वंका जिमित चाहिँ सुते बहनी, डाइट नका सरकारं झीत प्रोभाइड याना चाहिँ झीत डाइटयु बन्दोबस्त याना कन्टिन्यू म्हितः वनुबलय् चाहिँ अले सेकेन्ड टाइमय् चाहिँ, थर्ड टाइमय् चाहिँ थ्व 10औं साफ गेम चाहिँ 2062 र 63 कन्फ्युज जुल, 2006 का। हजुर। वके चाहिँ जिगु चाहिँ फर्स्ट फाइट चाहिँ भुटानी नापं जू का। हजुर। अले वय्कलं जिसें तःधि का भचिचा। भचिचा धइगु नं एकदम तःधि, तर जिगु चाहिँ फर्स्ट एक्सपिरियन्स धायेमाल अब थ्व साफ गेमय् चाहिँ ढोक्स्यां झीत 1999 य् चाहिँ झीगु नेपालय् जू आठौं साफ गेमय् चाहिँ झी थ्व ताइक्वान्डो चाहिँ 14 वटा पदक हयादीगु दु का, स्वर्ण जक। स्वर्ण जक, अँ। ताइक्वान्डो नं। हजुर। कराते नं 14 वटा ला गुलि वटा हःगु दु, तर यक्व गेम कासा जूनि, नेपालय् जू जूनि यक्व पदक हयातःगु दु का। अले झी थ्व थ्व दसौं सालगेमा नं आः हयेमाः, द्वखियां उलिमछि हयेगु ला झीसं नं हयेमाः धकाः धयाबलय् चाहिँ अले का ज्यू धकाः धयाबलय् ज्यू चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड डेलय् ज्यू गेम जूगु का। मिस्त स्वम्हेसिगु ज्यू गेम जूबलय् जि भुटानी नापं लात का। भुटानी नापं लाःबलय् 2-7ं जि त्यात का। हजुर। प्रतिद्वन्द्वीत चाहिँ दक्वं थासय् थः स्ट्रङ हे जूगु छु। हजुर। तर जिगु बिचाः चाहिँ आः थ्व फर्स्ट गेम खः, झीसं बांलाक म्हितेमाः धकाः धयाबलय् चाहिँ व नापं त्यात का जि। हजुर। सेमिफाइनलय् वन का जि। मला। हजुर। सेमिफाइनलय् त्यात, त्याःबलय् चाहिँ आः फाइनल चाहिँ जि श्रीलंका नापं लाःगु का अबलय् चाहिँ। श्रीलंका। हजुर। श्रीलंका लाःबलय् नं 0-5 हे त्याःगु का। स्कोर मरु व त्याःबलय्। गय् जुइ धाःसा झीत थ्व, झी थ्व प्रशिक्षण मयात धाःसा झीत एकदम थाकु का। मतलब प्र्याक्टिस प्र्याक्टिस मन्त ला। हजुर। आः झीसं जक याना, झी जक याना धयां नं मज्यू का। झीत छम्ह कासा, झी थ्व कासा म्हितेगुलिइ छम्ह प्रशिक्षक नं बांलाम्ह जूसा झी न्ह्यागु गेम नं त्याये फइ का। हजुर। त वया अनुसार डाइट, अयो नयेगु, खानापिना, च्वनेगु, खेलाडीत थःत गुलि माःगु सुविधा बिल धाःसा चाहिँ झी अवश्य नं झी चाहिँ थ्व मत्याइ मखु धयागु मरु का। तर अबलय् चाहिँ एकदमै ग्याना वःगु का जि। सुरु गेम मेडल मत्यात धाःसा ला, ओहो, गय् व बांमलाः धयाथें जुइ। वया माथि नं झी आः नेवाःत नं यक्व हे दु, निम्ह स्वम्ह नेवाःत हे दु का अबलय् चाहिँ। प्रायः दक्व नेपालीत हे दु का। हजुर। तर थ्व गेम म्हितुबलय् चाहिँ एकदमै मेहनत याना झीसं। हजुर। मां धाये म्वाः, बाः धाये खनी मखु, अलग्गै छगू क्लोज क्याम्प थें याना तया तइ, मां बाःपिन्त नापलाये खनी मखु। यक्व संघर्ष दु का। म्हिते माल, जिसें भचा ब्वाँय् वनीम्हेसित, यक्व ब्वाँय् वनीम्हेसित नाप ल्यूल्यू ब्वाँय् वने माल। नयेगु दक्वं स्वयाः चाहिँ एकदमै धयागु मन दुःख स्याना छुं यायेमाः धयागु हिसाबं देशया लागि छुं यायेमाः धयागु चाहिँ, उलि चाहिँ थाकु नं मजू, अःपु नं मजू का थ्व थासय् वयेत। हजुर, छि चाहिँ नि गोल्ड मेडल त्याकादिल, व टाइमय् ला छि एकाएक चर्चाय् वल जि। हजुर। जस्तै, व चर्चाय् वःबलय् छिगु अनुभव भतिचा सेयर यानादिसँ। व चर्चा वःबलय् चाहिँ जि चाहिँ एकदम खुसी ला जुल। एकदमै एकदम का, पहिलोचोटि म्हितु, पहिलो पदक हयुबलय् चाहिँ ताइक्वान्डोलय् हानं मिसां नं जि छम्हेस्यां गोल्ड जक हयु जुल। हजुर। अले अय्जूगुलिं हानं जिपिं गुलि वेटय्, 45म्ह मिस्तय् जिं छम्हेस्यां जक गोल्ड हइबलय् नं भतिचा डिफरेन्ट हे जुल। हजुर। अले अय्जूबलय् चाहिँ थुलि एक्साइटिङ जुल कि व मेहनत यानागु खेर मवं धइ हिसाबं चाहिँ एकदम भान नं जुल। उलिमछि परिवार नाप छुटे यानाच्वनु। गुरुपिन्सं जि गुलि धाःपट्टि उइत क्याप्चर याना कया युज तु जुल, तर उके रिजल्ट थ्व वल धाइबलय् चाहिँ एकदमै एक्साइटिङ जू का। हजुर। अले व स्याना जिमित व मेडल हइ स्याना झी एयरपोर्टं पाः वइबलय् झीत सम्मान छगू यात, झी थ्व खड्गी सेवा समितिपिन्सं गेना सिका सम्मान थें याना याःबलय् ला झन ला जितः ला त छगू सरप्राइज थें नं जुल का। वनबलय् सिमा मनिता र वयेबलय् मनिता ला एकदम डिफरेन्ट जुल। एयरपोर्टय् खनुबलय् ला व मनूत ला गुलि गुलि का, बसय् न्यः स्वंगः जाः का। हजुर। आ, जि ला एकदम सरप्राइज का। जि म्हितु, ओहो, द्वख्यां स्यू धाःबलय् ला जि गुलि हर्ष का, एकदम सिमाय् मरु का। फय् ला न्हिलिउलि थें ए जुल का। अले झन व याइबलय् ला झन आ, ओहो, जि ला थथे जुल का ला धइ थें। आ, व ला सुरुवात तिनि जू का जिगु। हजुर। अय्जूबलय् ला, व ला धयु ला छगू अछि, छु पिया चाहिँ छु स्वां ह्वया झीसं पीबलय् मचा वइ लिपा वइबलय् झीसं गयो खुसी जुइ धइबलय् दक्वं खुसी जू, तर थ्व देशय् ला झन हे खुसी जुल का। हजुर। ल, व आ, जिं याना थथे जू धइ हिसाबं ला नेपाली झन्डा फरे याइबलय्, नेपाली राष्ट्रिय गान गाइबलय् ला झीत गयो जुइ। अन जू व मेडल काइबलय् ला धइ मन व आ गन गन का जि, गबलय् झी नेपाः वनेगु थें, नेपाः वनेगु थें, उलि का दला, एकछिन हे च्वने ममरु का। हजुर, अभ्यासकं हे एक्साइटिङ जू। व गेम त्याका वइदी धुंकाः ला छित चाहिँ नि, जस्तै आ, थ्व मचायात चाहिँ नि म्हितक छ्वयेमाः मिसाम्हेसित चाहिँ नि घाःपाः नया वइ, ल्हाः नया वइ, गुबलय् छु जुइ, गुबलय् छु जुइ का वइ, ए धाइपिन्सं ला आ चाहिँ नि भचा मेगु दृष्टिकोण जुल जुइ नि छित स्वयेगु। दृष्टिकोण मेगु जूसां नं, ड्याडी मम्मीपिन्सं चाहिँ, ओहो, जिमि म्ह्याय्‌यात जिमिसं आः थ्व छु सोचे यानागु, छु जुल, वय्‌कःपिं ला झन् छक्क के, व छु धायेगु आः, गय् सोचे मजू, आः तकं झी ब्वना जुल ला छगू पेपरय् छगू वइ, जिमि म्ह्याय् ला ओहो, स्वःपतिकं पेपरय् वल, स्वःपतिकं न्युजय् वल, आः वय्‌साखय् लाइभ नं टेलिकास्ट जुल, दुबलय् ला मांपिन्सं ला छुं धाये वर्डय् मन्त का। ए, जिं ला थ्व धाइबलय् चाहिँ मांपिन्सं चाहिँ मधाःगु हे जिल का ला धइथें मांपिन्त छगू सक जुल जु। हजुर। मां, बा, दक्वं फ्यामिलीत का सक जुल। तर झीगु हे कास्टय्‌सं नं, ओहो, मन्ता शाही धायेमाः। अले दक्वसित नं चाहिँ जिं चाहिँ चिने याये फत का। जिं म्हसी मखु, वय्‌कःपिन्सं जितः म्हसियाच्वनी का। झीसं थ्व गेम म्हितीबलय् चाहिँ नि, जस्तै मनूत तसकं घाइते नं जुइ फइ, या चाहिँ नि मखुथाय् लानाः चाहिँ नि अयुपति महाना जस्तै ज्यानयु नं जोखिम जुइ। अयु जोखिमयु लागि चाहिँ नि, खेलाडीतय्‌यु लागि इन्स्योरेन्सयु व्यवस्था गुलि तक दइ या मदइ? जि म्हितूबलय् चाहिँ, अबलय् चाहिँ आः जिपिं चाहिँ म्हितेउ घाइते धयु ला जुयाच्वनी, वनाच्वनी। तर झी खेलाडी जुया चाहिँ, जि थथे जुइ, अय् जुइ, जिं आः तकं नं मनय् मतया। जुइ, जि घाइते नं जुइ, हस्पिटलय् च्वना, गुलि च्वना, फर्स्ट सुरुइ एंगल वंबलय् धुकं ग्या नं ग्या। तर झीत चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ झीत प्रोभाइड याइ। तर आजीवन प्रोभाइड याइ मखु कि, झीत चाहिँ घाइते जुल ला चाहिँ झी मलंतले। हजुर। मलंतले चाहिँ झीत नेपाल सरकारं हे प्रोभाइड याइ का। मलंतले व नं स्वइ जुल, अले छिसं न्हाचः धयादिल, जस्तै गेम म्हितः वनेउ, इन्टरनेसनल गेम म्हितेउ जुल या नेसनल गेम म्हितेउ जुल, उकिया लागि तयारीयु लागि नं चाहिँ नि राष्ट्रं चाहिँ नि, खेलाडीतय्‌त स्व। चाहिँ पहिलासिं आः चाहिँ भतिचा चाहिँ फाइनान्सली सपोर्ट याइ का। छाय्‌धाःसा आः खेलाडीतय्‌त गुलि महत्व दु, वं थथे त्यानाच्वंगु जुल ला झीसं छु यायेमाः धयु वय्‌कःपिन्सं नं थुयावल। थु जूनि जिं आः तक म्हितूगुलिं चाहिँ जि घाइते जूसां चाहिँ नेपाल सरकारं हे प्रोभाइड यानाच्वंगु दु। तर नेपाल सरकारं प्रोभाइड मयाल ला फर्स्ट ताइक्वान्डो संघ दइ, व ताइक्वान्डो संघं नं प्रोभाइड यात ला चाहिँ लिपा झीसं व सुनां उइत प्रोभाइड याना यानाच्वंत उइत वय्‌कलं चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ झीत चाहिँ फाइनान्सली सपोर्ट याः का। न्ह्याइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु छिगु ताइक्वान्डो खेलया विषयलय्। ज्याझ्वलय् आः धाःसा पलख दिपाया पाः जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौं जिमिसं मू पाहां कथं ब्वनागु खः राष्ट्रिय स्तरया छम्ह ताइक्वान्डो खेलाडी मनिता शाहीजुयात। वय्‌कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हानं दिपा लिपा यायेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छिकपिन्त ज्याझ्वलय् लसकुस दु। जिमिसं थौं खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु खः ताइक्वान्डो खेलाडी मनिता शाहीजुयात। हानं वय्‌कः नाप खँल्हाबल्हा याये। मनिताजु, छिसं धयादिल, छितः ला राष्ट्रं चाहिँ नि जुन खेलयु दौरानय् चाहिँ नि छितः स्व। जस्तै मेपिं खेलाडीतय्‌यु पति उके खँ ल्हायेबलय् चाहिँ नि मेपिं खेलाडीतय्‌त उलि मस्वः धइगु पति नं चाहिँ नि गन गन न्यने दु। झीसं व ताःहाकःगु प्रोसेसय् वनेमाः मखु ला। तर गुलिपय् मनूतय्‌सं चिकु घाः जुल धाये नं उत मस्वः धाये नं फु। तर यक्व नेपाल सरकारं मस्वः चाहिँ यक्व हे खः। तर आः चाहिँ थ्व कासा म्हितेगुलिइ चाहिँ यक्व हे स्वयाच्वनाच्वंगु दु। छाय् धाःले वय्‌कः चाहिँ आः जूपिन्त नं जुं आः जुयाः गुं घाइते जुयाः स्वया मदिउ दु नेपाल सरकारं। व खँ थ्यंके बिचं हे तुंगे जुया च्वनी छु झीसं। जस्तै प्रोसेसय् लगे प्रोसेसय् वं वं हे बिचय् थाना च्वनी का। नेपाल सरकारं मस्वः मखु कि, नेपाल सरकारं स्वयेमाःगु खः। तर व यंकीपिं प्रोसेसं बिचय् थाकु च्वनी का। अय् जूनि चाहिँ व चाहिँ बिचय् थाइगु कारण चाहिँ छु ले? व जिपिं खेलाडी जिपिं म्हितेगु खः। तर जिमित थथे जुल हिं धकाः धयाः जिमिसं चाहिँ मेन मनूतय्‌त खँ ल्हाये। व मेन मनू नं चाहिँ छगू ताइक्वान्डो संघ चाहिँ जुइमा या त कराते संघ जुइमा न्ह्यागु संघ चाहिँ भतिचा गम्भीर वनेमाः का। छाय्‌धाःसा जि घाइते जुल धाःसा चाहिँ जिमिगु ताइक्वान्डो संघ प्रोसेस मयात धाःसा व प्रोसेस वनी मखु का। धायेबलय् व जुन चाहिँ थः लगे जूगु पति संस्थां चाहिँ नि उकिया लागि चाहिँ प्रोसेस न्ह्याकेमाः। प्रोसेस न्ह्याकेमाः, तर व घाइते जुच्वंगु दु, संघं हे प्रोसेस मयाःले जिं पारिवारिक जि याकःचां प्रोसेस यानाः गय् जुइ धाइबलय् व बिचय् थाना बी का। बिचय् थाना बी झी दुनंनिसें नुगलंनिसें याइपिं मरु का। यो याइबलय्। तर जिमिगु ताइक्वान्डोलय् चाहिँ यक्वपिं सरकारं मस्वः धयागु मरु, आः स्वया वयाच्वंगु दु। तर जिमि स्टार्ट याःबलय् चाहिँ अबलय् अबलय् खेलाडीपिन्सं रिटायरमेन्ट काये धुंकूबलय् चाहिँ अबलय् सरकारयात झी खेलकुद, राष्ट्रिय खेलकुद परिषदं मन्ह्याकू अन खँ थ्यनी, अन चाहिँ प्रोसेस मवं जुइमाः का। तर छाय् जिपिं खेलाडी जुयाः चाहिँ, ए, जिमित थथे मयाः, ए, मयाः धाः, जिपिं तारन्तार वनाच्वने फइ मखु का। हजुर। जिपिं मेन मनूतय्त धयाः चाहिँ खेलाडीतय्सं स्वयाः चाहिँ नि, व जुन व खेलाडीतय्त चाहिँ नि म्हितकीपिं संघ संस्था छु दु, व संस्था चाहिँ नि प्रोसेस भचा चाले ढिलाइ जुल्याः चाहिँ, ए, स्वये फइ मखु का। आः नेपाल सरकारं चाहिँ आः थ्व तारिन्ता दत जि 10 वर्ष या 5-6 वर्ष भचा बांलाक स्वयाच्वं। तर जिं स्टार्टिङ याःबलय् चाहिँ जिं व अयोबलय् चाहिँ जिं मथुल। तर बिचय् बिचय् नं नेपाल सरकारं स्वये धइन। थःम्हेस्यां यानाः गुलि योगदान बियाच्वंगु खः, व ब्यूपिन्त सरकारं स्वः हे दु। तर आजीवन भत्ता थें याःपट्टि मरु, आः पिकानाः आजीवन भत्ता बियाच्वंगु दु। तर पुलांपिन्त मरुनि व। आः जब स्वर्ण पदक हइपिन्त व भत्ता आः सुरुवात जुइगल, आः चाहिँ एकदम बांलाः। तर उइ जि म्हितेगु न्ह्यः चाहिँ भतिचा सरकारं स्वया मच्वं का। छिसं आः थ्व सरकारं नं आः वयाः ला भचा चाहिँ नि स्वयाच्वंगु अवस्था चाहिँ नि खनेदु जुल। हजुर। नाप नापं थ्व खेल म्हितीबलय् चाहिँ नि, जस्तै, नियम त दइ, न्हाचः छिसं धयादिल, वेस्ट च्यां क्वय् चाहिँ नि, अयो दाये मज्यू, ख्वालय् चाहिँ नि पञ्च याये मज्यू, अयो धयादिल। अयो नियमयुपति चाहिँ नि, खेल म्हितेगु दौरानय् दुरुपयोग त गुलि तक जू? एक्सिडेन्टली, व उके चाहिँ झीगु छगू रुल्स दइ, व रुल्सय् चाहिँ वन ला चाहिँ झी खेलाडी डिस्क्वालिफाइड जुइ का, व जानी जानी याःगु जूसा। इन्टेन्सनली याये माल धायेगु चाहिँ, व इन्टेन्सनली धायेगु चाहिँ झीसं थुके स्वयाः ठ्याक्क लाः धइथें झी दइ नि। व तुति प्यंकीबलय् नं इन्टेन्सनली व झीत बिलो the वेस्टय् नं लाये फु, मखु ला। आः झीसं जानी जानी याःगु जूसा डिस्क्वालिफाइड जुल। आः उइत व जानी जानी मखु, म्हितुं म्हितुं लाःगु जुल ला चाहिँ व झी व खेल निरन्तर हे जुइ का, जुयाच्वनी का, मखु ला। आः व रुल्सय् चाहिँ खेलाडी ब्वना, व रुल्सय् वने, गुण रुल्स ब्वना ब्वना नं बाइ मिस्टेक लाये फु। हजुर। ए जूसां नं डिस्क्वालिफाइ याइ का, चाहिँ, मखु ला। तर व म्हितकेमाः धयाः वं थथे याः, आः झीसं थथे तिति न्हुया व एक जम्प याइ, व उइत ठ्याक्कै ग्रोइनय् लाये फु, ठ्याक्कै छातिइ लाये फु। ए जुल ला चाहिँ, व कन्डिसन स्वयाः चाहिँ झीत अछि पोइन्ट काटे याउ ला, छु याउ ला, व दने मफुम्ह खेलाडीत वं पोइन्ट स्कोर दयाः नं दने मफुम्ह जुयाः निन्हु बी ला, स्वन्हु बी ला, व डाक्टरी हिसाबं चाहिँ झीसं डिसिजन बी का। अयो उलि जुल ला चाहिँ। अले थ्व खेलय् चाहिँ नि, जस्तै गुबलय् चाहिँ नि धाँधली जुल धकाः नं न्यने दइ। जस्तै निर्णायकतय्सं अयो धाँधली याये अवस्था गुलि तक दइ, या चाहिँ नि धाँधली जुइ कि जुइ मखु? धाँधली मजुइ धइ ला मजुइ मखु, धाँधली जुइ। तर पहिला चाहिँ, जस्तै तेक्वान्डोलय् चाहिँ व धाँधली जुइ धयागुपट्टि ला, सुरु स्टार्टिङय् ला जुन जू। तर व जुइबलय् चाहिँ गुमित थः हे प्यानल थें छगू ग्रुप ग्रुप दइ, व थथे मयाः, ए मयाः धइ दइ। आः व धाँधली याःसें नं झी म्हितीपिं खेलाडीतय्सं चाहिँ झीसं रुल्स ब्वना चाहिँ रुल्सयु फलो यात ला चाहिँ व धाँधली जुइ धयागु कदापि नं जुइ मखु। तर धाँधली का रुल्स ब्वना नं व धाँधली हे जू नं फु। गुपिनि आः झीसं व गेम म्हितीबलय् बाइ मिस्टेक झीसं छुं याइबलय् ज्या यां यां स्वाट्ट धले जुइ फु। धले जूबलय् प्यंके फइबलय् चाहिँ झीत चाहिँ ए जुले बाइ मिस्टेकले त्यानाच्वंपट्टि खेलाडी बुट ला चाहिँ धाँधली जुइ का। हजुर। आः गुं गुंले चाहिँ स्कोरिङ यक्व दु, उइ स्कोर मरु, तर स्कोर यक्व दुम्हेसिनं भ्वाक्क प्यंका, मखु थासय् प्यंका ला हो, व नं धाँधली जुइ का। व चाहिँ डाक्टरयु चाहिँ अनुसारं चाहिँ व चाहिँ डिसिजन बी का। ए, अयुलि चाहिँ नि, डाक्टरयुपति नं महत्त्वपूर्ण भूमिका जुइ। भूमिका दइ का। अले उके चाहिँ व धाँधली जुइपट्टि नं चाहिँ मेन जुरीतय्सं कन्सन्ट्रेसन जुयाः स्वयेमाल, अले सेन्टर रेफ्री नं स्वयेमाल का। सुयुपट्टि बाइ मिस्टेक यक्व दु धया। तर झीसं व बिचय् च्वंम्ह म्हितकीम्ह सेन्टर रेफ्री नं बांलाक स्वया मदिल ला झीसं व इमिसं वय्कःपिन्सं मस्वल ला चाहिँ भतिचा धाँधली जुइ का। मखु, ए धाइ। झीगु नेपालयु सन्दर्भय् चाहिँ नि झी ताइक्वान्डोय् झीगु स्ट्याटस छु दु? नेपालीतय्युपति ताइक्वान्डो खेलय् चाहिँ नि स्ट्याटस छु दु? मेपिनिगु देशयु न्ह्यःने झीगु स्ट्याटस चाहिँ छु दु? आः व स्ट्याटस ला आः झीगु मेन ला झीगु पहिला हे 2000 गुलि चाहिँ बिधान लामा गुरु धाःम्हेसियु चाहिँ दु का ताइक्वान्डोलय् चाहिँ स्ट्याटस चाहिँ ओलम्पिक क्वालिफाइड जू का। ओलम्पिकय्? ओलम्पिकय् क्वालिफाइड जू का। अबलय् चाहिँ गय् जुया, अय् जू धाःसा झी क्वालिफाइड धाइबलय् झी थन झी ल्वाना, झी जिल्ला ल्वाना चाहिँ झी नेसनल लेभलय् वनेत चाहिँ म्हितः वनेमाली नि। अयो हे कन्डिसनय् चाहिँ क्वालिफाइ हे टाइमय् चाहिँ व गेम स्टार्टिङ जू व, अले व सेलेक्सन याःबलय् व क्वालिफाई जुल का। अबलय् टाइमय् चाहिँ स्टार्टिङ जूबलय् चाहिँ व सेलेक्सन धाःगु हे गेमय् चाहिँ वय्कः गुरु चाहिँ क्वालिफाई जू का। एकदमै व गुरुं नं यानाः चाहिँ आःतकं झीगु ताइक्वान्डोलय् थाहां वःनि का। अफगानिस्तानय् नं। झी मेपिं धइसे अबलय् गुरु अथे झन्डै झन्डै 85, 86 समथिङ अयोबलय् युपति क्वालिफाई जुइमाः का। एक्ज्याक्टली टाइम ला जिं साल ला यक्व हे न्ह्यः हे जुल। एकदम बांलाः अबलय्, अबलय् व बितान लामा गुरुं नं यानाः चाहिँ यक्व ताइक्वान्डो थ्व थथे गेम खः धकाः चाहिँ एकदमै प्रख्यात जू का। अले वय्कः सिधय्‌धुंकाः चाहिँ अले राजकुमार राईपिन्सं, इमिसं नं क्वालिफाई म्हितः वंबलय् बुत, वय्कः सिधल। अले हानं आः संगिना वैद्य झायादीगु दु। वय्कः चाहिँ झन क्वालिफाई ल्वानाः त्याकाः, थर्ड मेडल त्याकाः, अले हानं क्वालिफाई गेम त्याकाः चाहिँ हानं गेम म्हितः वन खं फर्स्ट रेकर्ड चाहिँ हानं संगिना वैद्यं यानादिल का। अले वय्कः सिधय्‌धुंकाः हानं दीपक बिष्ट गुरुं यानादिल का। वय्कः स्वम्हेसिगु चाहिँ थ्व ताइक्वान्डोलय् चाहिँ पुरा झी ल्वानाः हे बकाइदा निर्विरोध झीसं का, झी मेमेगु खेलाडी चाहिँ कार वइ, थ्व थुलि कोटा वइ, ए कोटा वइ याये म्वाय्‌क हे थ्व ल्वानाः हे त्याकाः बकाइदा वंपिं गुरुपिं स्वम्ह। मेपिनिगु देशयुपति थ्व ताइक्वान्डो खेलयु अवस्था स्वयाः झीगु नेपालय् चाहिँ नि बांलाः। हजुर, बांलाः का। आः बांलाः एकदमै। झीगु ताइक्वान्डो नं चाहिँ इन्डिभिजुअल गेम जुयाः नि एकदम ल्वानाः त्याःगु जू जुनि, फेयर हे गेम, भ्वंभिं छ्वये म्वाय्‌क जू जुनि चाहिँ झी चाहिँ आःतकं बांलाःगु थासय् दु। थासय् दु। थ्व स्वयाः नं अझ बांलाकेत चाहिँ नि छुं सुधार याये माःगु छिसं खनादिया थ्व खेल क्षेत्रय्, ताइक्वान्डो क्षेत्रय्? यो पहिलासिं आः चाहिँ यक्व कमे जुल, तर अझै नै बाँकी दनि। आः धयादिल नि छिं, आः झी थ्व नेपाल सरकारं यक्व स्वयादियो थथे थथे। आः नेपाल सरकारं चाहिँ अझै जस्तै खेलाडीत छु छु गेमय् खेलाडीत गुलि बांलाः दु ल्या, व जक स्वयाः चाहिँ छु छु खेलाडी, जुनै पनि झी आः गुलिवटा गेमय् खः, व गेमय् चाहिँ स्वयाः चाहिँ बांलाः बांलाःपिं खेलाडीत चाहिँ यक्व वैदेशिक ट्रेनिङ तयाः जिल ला, थः झी डाइट, पुरा फुल डाइट तयाः, होटलय् जस्तै आः च्वनेगु नयेगु व्यवस्था याना जिल ला। अय् जुल ला चाहिँ अझै नं झी नेपालय् चाहिँ अझै खेल कासाय् झन् नम्बर 1 य् सरकारं चाहिँ अझै डिपली चाहिँ डिपली सोचे याना चाहिँ वन धाल धाःसा अझै नं जिमि पालय्‌सिं नं आः वइपिं खेलाडी, कासा म्हितीपिं मस्तय्‌सं चाहिँ अझ बांलाइ धइगु चाहिँ दु। छाय्‌धाःसा आः चाहिँ झी पर स्कुलय् नं झन् झी कासा तयातःगु दु। छुं हे छुं कासा म्हितच्वंगु दु। व चाहिँ मध्यनजर याना चाहिँ सरकारं स्वयाबिल धाल ला चाहिँ झी यक्व हे देश बांलाना वइ धइगु चाहिँ दु का। छिसं सरकारं चाहिँ नि अझ डिपली स्वल धाःसा चाहिँ नि अझ झीगु खेल क्षेत्र चाहिँ अझ न्ह्याः वनी धकाः धयादिल। अझ थ्व जुन चाहिँ छिसं धयादिल, थ्व सरकारं स्वल ला, थ्व सरकारं स्वकेगु लागि चाहिँ नि झीसं छु भूमिका म्हिते फइ? आः व सरकारं स्वकेगु लागि चाहिँ झीसं मेन कुरा चाहिँ झी नेसनल गेमय् चाहिँ झीसं त्याका वन ला चाहिँ झीसं परिषद, खेलकुद परिषदय् वना चाहिँ झी आः का थ्व कासा म्हिता थ्व बांलाः बांलाःपिं कासा म्हितीपिं मस्त दु। जुनै नं खेलाडी का। ताइक्वान्डो जक हे मखु, कराते जुल, जुडो जुल, उसु जुल, जस्तै आः मेव आः झी थन झी देशय् यक्व प्रख्यात जू फुटबल व क्रिकेट हे जुयाच्वंगु जुल। आः फुटबल व क्रिकेट तर यक्व हे प्रख्यात हे जुल। छाय्‌धाःसा इमित नेपाल सरकारं भतिचा स्वया चाहिँ याःसां मयाःसां इमित चाहिँ गाः का। छाय्‌धाःसा क्रिकेट व फुटबल धइगु गेमय् चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ इन्डिभिजुअल्स या ग्रुपय् चाहिँ एकदम टिमय् चाहिँ म्हितिगु जुनि मनूत यक्व एक्साइटिङ जू का इन्डिभिजुअल गेमसिया नं। तर व गेमय् चाहिँ यक्व स्पोन्सर वःगु जूनि चाहिँ इमित चाहिँ नेपाल सरकारं मस्वःसां तक मखु, यक्व स्पोन्सर हे वइगु जुल, खेल हे अय् जुल कि जस्तै छौ छौ कम्पनी नं जक साइन याना ब्यूसां गाः का। तर प्लस पोइन्ट सरकारं स्वतले ला झन् हे बांलात। अय् जू खेल थें थ्व इन्डिभिजुअल गेमय् नं व यायेत चाहिँ सरकारं चाहिँ अझै चाहिँ झी छता छौ छौ टिमय् चाहिँ एकदम दक्ष जूम्हपट्टि मनूत चाहिँ झीसं प्रोभाइड यानाबिल धाःसा चाहिँ अझै चाहिँ स्वइ थें च्वं। आः तक ला जिं रिटायरमेन्ट मकयानि, तर जिं 4 वर्ष दरज छ्वःबलय् आः 4 वर्ष ग्यापय् चाहिँ यक्व सरकारं स्वःगु चाहिँ दु खना का जिं चाहिँ आः चाहिँ। छि थ्व खेल बाहेक, हजुर। ताइक्वान्डो खेल बाहेक चाहिँ मेगु छिगु छुं रुचि छुं दु? खेल बाहेक जि ताइक्वान्डो खेल बाहेक जिं मेगु रुचि चाहिँ साइक्लिङ नं याना। साइक्लिङ? साइकल नं चले याना का। साइकलय् चले यानाबलय् साल ला जिं 64-65 पाखे जि। अबलय् जिं साइकलय् नेसनल च्याम्पियन नं जूगु का जि। साइकलय् नं साइकलय् नं नेसनल च्याम्पियन हे जूगु का। अले व साइकलय् वना चाहिँ टुर याउ, ग्रुप दय्का चाहिँ झी चाःहिउ वनेउ चाहिँ व चाहिँ एकदमै यः का द चाहिँ। साइक्लिङ याउ, साइक्लिङ याउ, अले बुकत, नोटबुक अयुपट्टि झी दुनि पुलां पुलां कथायात झीत तइ छौपट्टि कथा किताब अयो पुलां पुलां आ जस्तै महात्मा गान्धी जुल, जस्तै झी थन पुलां पुलांपिं झी सु दु, इमिसं योग्यता यानातौ, नेपालीया लागि छु यानातौ पिनिउपट्टि हिस्ट्रीत अयो फ्री टाइम जुल ला चाहिँ व ब्वने यः का। ब्वने नं यः का। ब्वने नं यः का। अले छिं थ्व खेल म्हितादिल मला, छौ ला छि ला छम्ह मिसाम्ह जुल। मिसाम्हेसिगु लागि ला छौ खेल म्हितेगु ला एकदम फाइदाजनक हे जुइ, छाय्धाःसा मेपिन्सं सुनां ह्याकेगु आँट याइ मखु, सुनां ख्यायेगु आँट याइ मखु। छिसं चाहिँ नि थ्व थःगु लागि म्हितादिया या परिवारया लागि म्हितादिया या देशया लागि म्हितादिया? सुरु नं छौ चाहिँ छु धाइ धाःसा थःगु लागि स्वयां नं थः आ सेल्फ डिफेन्सया लागि स्वयेमाःगु जु, अबलय् चाहिँ सेल्फ डिफेन्स यायेमाःगु धइगु चाहिँ डिफेन्सया कन्सेप्ट नं चाहिँ याद चाहिँ मरु। तर छकः निकः प्र्याक्टिस याना वइबलय् चाहिँ झी थ्व गल्ली गल्ली पाखे यक्व मिजं पुचः यानाच्वनीबलय् हाय्कू छम्ह निम्ह चाहिँ दु। तर हाय्कूसां नं चाहिँ भचिचा ग्याः छु, व अन वनीबलय् व मनू दइ ला धइथें जू का, सुरु सुरु कासा म्हितः वनुबलय् ताइक्वान्डो। अले म्हितः वनीबलय् भचिचा मन ग्याथें ग्याथें ए जू। अय्सां हाय्का थ्व थिया थाया ए चाहिँ याःगु मखु, हाय्के का हुस हास याना जिस्के याइ। अले अयो डिफिकल्ट चाहिँ व हाय्की आ घ्यना वन्यु धयु थें जुक छौ द कन्सेप्ट जुइ। व लँचकु मेथाय् वनीबलय् भचा तापाइ, व लँ वनीबलय् सतिउ जू जूनि चाहिँ अबलय् चाहिँ भचिचा चाहिँ थ्व चाहिँ ग्याथें थ्व घ्यना वन्यु व पार छौ याना घ्यना वन्यु धइथें चाहिँ जू का मला। अले व लिपा आ जिमित अबलय् चाहिँ आ थ्व म्हिता चाहिँ थे बडी दय्केगु ए धइ चाहिँ कन्सेप्ट हे मवल छु। छाय् धाःले अबलय् छु दिमागय् वइ मखु, आ म्हितेगु धाल, व नं ढाङढुङ म्हितल, वल धइथें जुल। लिपा जब रिजल्ट वल नि, रिजल्ट वःबलय् चाहिँ दक्वस्यां ए फलाना मिसा ला थ्व धकाः धाइबलय् चाहिँ आःतकं अयो धयो चाहिँ अयो चाहिँ मजू। व सी धुंकाः ला मनूतय्सं सी धुंकाः ला खेलाडी खनी धकाः सी धुंकाः ला हाय्केगु नं बन्द याइ बांलाः ला धइथें जुल। अले थःत भचा मछाः थें नं जुल, गनं वनेमाल ला नं मछाः थें जुइ। अले सानसे चाहिँ छकः ए जूबलय् चाहिँ भचिचा चाहिँ थःत आत्मविश्वास विश्वास थें बढे जू थें जुल। अले ए जि बडी दय्केगु ए धयो चाहिँ कन्सेप्ट हे मवः का। आःयातपिन्त चाहिँ सेल्फ डिफेन्स याना चाहिँ झी बडी नं दय्केगु, सुनां हाय्कूसां थथे धायेगु धयो। आःतकं ए चाहिँ मजू का। मजू। मजू। अले थ्व खेल क्षेत्रय् चाहिँ नि वया, जस्तै चाहिँ नि थ्व क्षेत्रय् चाहिँ स्कोप मरु। मला, जस्तै चाहिँ नि थ्व खेल म्हिता चाहिँ नि दां नं यक्व कमाय् याये मफु। चाहिँ नि अवसर हे मरु थ्व खेल म्हिता धकाः धाइपिनिगु लागि छिगु छु सल्लाह जुइ? व चाहिँ अवश्यले व धाइपिनिगु ला सही हे जुइमाः मला, तर सही नं जुयाच्वंगु दु। तर जिं धायेमाःसा चाहिँ छु धाये धाःसा, सरकारं चाहिँ जिमित गुलि म्हिता तक ला प्रोभाइड यानाच्वन, एकदमै सुविधा हे बियाच्वंगु। जब झी रिटायरमेन्ट याना वंबलय् चाहिँ झीत चाहिँ छु जुइ धाःसा, छु याये? जागिर छौ जक दत, छु याये? झी तसकं मफुला चाहिँ यक्व हे धिबा चाहिँ खर्च जुया चाहिँ झीसं थुके थ्व कासा म्हिता चाहिँ दु मरु धयो थः थासय् गुपिं दया हे वनाच्वंगु दु, गुपिं मरुपिं हे जुया वनाच्वंगु दु। तर उइत गय् याना युज तुं यायेमाः धयो चाहिँ झीसं सोचे यायेमाः का। तर थुके थ्व म्हिता चाहिँ झीत चाहिँ मेन झीत माः धइ हे शिक्षा माये माल, घाँस बाँस ला माये माल झीत। तर झी सिक्क मरुपिन्त जुल ला चाहिँ एकदमै थाकु हे जुल। तर झी भचा भचा दुपिन्त झीसं व सिधय्काः नं, मिडल क्लासपिन्त नं याना झीसं आः थ्व म्हिता चाहिँ जिगु नां नं जक थथे धिबा वयेमाः धयाः नं झी च्वने मज्यू का। झीत उइत हानं झीसं गुलि तक फु, झीसं हानं म्हिते मफुसा झीसं स्यना जुल ला। म्हिते स्यना जुया जुल ला चाहिँ झीसं मस्तय्त मखुसा झी बुढापाकापिन्त झी त्वालय् छुं याना जिल ला धयाः झी चाहिँ नेवाः मस्त जुया छु छौ यायेमाः धाःसा गबलें नं झी ज्या सिधल धयाः चाहिँ च्वने मज्यू। हजुर। यानाच्वनेमाः, उइत निरन्तर बियाच्वनेमाः। धायेबलय् झीगु थ्व खेल क्षेत्रय् चाहिँ नि अवसर चाहिँ नि दु। यक्व अवसर चाहिँ मदय्क धाःसा थुलिमछि खेलाडीत नं जन्मे जुइ मखु, मखुला। तर जिमिसं म्हितूबलय् चाहिँ थथे सरकारं स्वये ए धइ चाहिँ मरु। तर कतिपय मनूत म्हिता म्हिता चाहिँ घाइते जुयाः चाहिँ लङ लास्टिङय् बेड रेस्ट जुइबलय् चाहिँ अबलय् टाइमय् चाहिँ सरकारं सेना झी थ्व संघ संस्थानं यक्व ग्वाहालि यासें झी छगू गठन यानाः चाहिँ वन धाःसा अवश्य नं सरकारं स्वः दु का, मस्वः धइ मरु। अले छि ला उलिमछि गेमत म्हितादी धुंकल मला। यक्व गेम त्याका नं दिल। यक्व गेमय् बुँ नं बुत जुइ। जि अले, आःतकं अयुक्ति चाहिँ नि, त्याइबलय् स्यू र बुइबलय् स्यू अनुभव छु दु छिगु? जस्तै बुइबलय् गय् फिल जुइ छित? जि बुइबलय् धइगु मखु, जिं छगू चाहिँ मेडल चाहिँ, छगू परिवार त जुल मेन चाहिँ, अले छगू चाहिँ झी देशयात घाटा नउ थें नं जुइ, छगू स्वर्ण धइगु ला स्वर्ण हे जुइ, न्ह्याथें याना झेल्ला याना त्याकेया न्ह्यागु याना जुइमा। जि 2011 चाहिँ जि सेकेन्ड जूबलय् चाहिँ एकदमै नुगः स्याका का जिं, छाय्धाःसा आः झीसं बुइबलय् चाहिँ नि छिसं थःगु मनत गथे याना बुझे यानादी? जस्तै आः मेन ला जि ला यक्व ख्वये ख्वये का। जि बुइ मबुइ माउपति बुत, मला, थामय् याये मफु का। ख्वये वइ छित। ख्वये वइ, ख्वये फोटो हे वल जि ज्यू ला, जि ला अबलय् ला म्हसीकाये फइ मखु का। अब आजकल चित्त दुखे जू, नुगलय् धयो व छु या, छुं नं याये मं दयाच्वनी मखु का। अबलय् चाहिँ एकदमै मबुइ माउ, व बुइ मखु गेमय् बु जूनि चाहिँ थ्व मजुइ माउ धइथें जि उलिमछि मेहनत यानु, उलिमछि अछि यानु, थ्व मजुइ माउ, थ्व गुं हे हालतय् मजुइ माउ धया चाहिँ एकदमै स्याड फिल, एकदम धइवन ख्वया ला, व न्हिच्छि चच्छि न्ह्यः मं, 1 महिना तक ला न्ह्यः नये मास्ति मखु का। अब आजकल हे व छु धाये व मनय् चित्त दुखे जुया, सुइनाप नवाये मास्ति मखु, छुं खँ ल्हाये मास्ति मखु, ए जुल का द चाहिँ एकदमै। अयो फिल जुल। हजुर। छिसं चाहिँ नि न्हाचः धयादिल। हजुर। बुइये माःम्ह बूबलय् चाहिँ नि यक्व मन दुखे जुल, चित्त दुखे जुल धकाः धयादिल। व छु जुया चाहिँ नि छि बुइये माःम्ह धकाः धयादिल अनुसार नं छि त्याये माःम्हपति मनू चाहिँ नि छु जुया चाहिँ बुत मतलब? अबलय् चाहिँ जिमिगु फाइनल चाहिँ प्यम्ह वं का। प्यम्ह मनू वंलि चाहिँ जि चाहिँ सेकेन्ड जुल का, निम्ह चाहिँ फर्स्ट जुल। जिसें न्ह्यः जूम्ह चाहिँ फर्स्ट जुल। अले जिसें न्ह्यः म्हितूम्ह बहिनी छम्ह व नं फर्स्ट हे जुल। तर जि लास्ट हे। व गय् जुइ धाःसा छगू कन्ट्री चाहिँ झी व श्रीलंका देशय् चाहिँ व मेडल चाहिँ च्वय् क्वय् जू थें ला गय् थें जुइ, तर व देशय् चाहिँ छगः नं स्वर्ण पदक मरु। झी गोल्ड, श्रीलंका। छगः नं स्वर्ण मरु, तर जि फाइनलय् थ्यंगु ला, फाइनल गेमय् चाहिँ बांलाक म्हिताच्वनागु खः। अबलय् चाहिँ नर्मल चेस प्याड हे जुइ, झी व कम्प्युटर योपट्टि जुइ मखु। अय् जूनि चाहिँ व देशय् चाहिँ छगः हे गोल्ड मेडल मवः जुया जूनि चाहिँ व मेडल त झी यू थें हिसाबं चाहिँ जिं चाहिँ खँ न्यना का व चाहिँ। तर गय् जुया धाःसा गुलि थ्वया नं व जिगु स्कोर हे वइ मखु। ए, तर धायेबलय् ला थ्व सिधा हे धाँधलीया हे केस। धाँधलीया हे केस खः, तर व धाँधली केस जूबलय् चाहिँ छु जुल धाःसा, व स्वर्ण छगः मवःबलय् धाःसा, झी मेगु हाकनं गनं हे जूगु गेमय् चाहिँ श्रीलंका पार्टिसिपेट याइ मखु का। ए, व श्रीलंका झी न्हय्‌गू देशय्, झी न्हय्‌गू देश पार्टिसिपेट जुइमाः का झी। ए, व मेडल चाहिँ नि श्रीलंका व काल मकाउ जूसा चाहिँ नि मेगु गेमय् गुबलें म्हिते मेगु मखु, व गेमं छेँ छु गेमय् नं पार्टिसिपेट जुइमाः। तर झी छगू देश मवल धाःसा झी चाहिँ गेमय् जुइ मखु, अन्योलय् जुइ का। अले व देशयात छगः स्वर्ण बीकेगु लागि चाहिँ जि बू का। तर धाँधली धया अयो मखु कि, जिं थ्वाःगु स्कोर मवः, तर वं थ्वाइबलय् चाहिँ स्कोर वल का। मखु ला, तर गय् जुया धाँधली धाये नं मिले मजू, जिमिसं धाँधली याना म्याटय् वना छुं यानु नं मरु का। तर जि चाहिँ व बकाइदा हे त्याःगु गेमय् धायेमाः का। छाय्धाःसा जिं थ्वाःगु पोइन्ट चाहिँ द मबिल का। व छाय् मब्यू छित? व चाहिँ छाय् मब्यू धाःसा छं बांलाक मथ्वाः धइ हिसाबं जुल का। अबलय् चाहिँ बांलाक मथ्वाः, बांलाक स्कोरिङ मजू धइ थें हिसाब। अले जिगु बिचारं चाहिँ बांलाक हे मजू जूसां स्वकः प्यकः ला ख्वालय् प्यंके धुंसेंलि स्कोर वयेमाः। छाय् मवः धया कोचिस धइबलय् छं बांलाक क्लियरली मप्यंकू धइगु हिसाबं जुल का। लिपा व जुइधुंकाः जि बुना वये धुंकाः चाहिँ लिपा छु खँ जुल, व देशीत व हे छगः जक स्वर्ण वं खनी का जि बुनि। व जूबलय् चाहिँ लिपा हानं व छम्ह जक देश जक पार्टिसिपेट मजुल धाःसा त जिगु व मेडलं चाहिँ गुलि गेम हानं स्टप जुइ जुल का। अलमलय् लाइ जुल। जिं खँ न्यनु, तर क्लियर चाहिँ मसिल। अले अय् जू जूनि चाहिँ व धाँधली धाइसें नं झी देशय् पार्टिसिपेट मजुल धाःसा झी दुई वर्ष, वर्षौं वर्षौं जूगु गेम चाहिँ उलिमछि खेलाडी जिं छम्हेसिया याना उलिमछि खेलाडी चाहिँ अन्योलय् जुइ धया चाहिँ अय् जू। तर क्लियर याना हिसाबं चाहिँ यात, तर स्कोर क्लियर मवः हिसाबं चाहिँ प्रुफ यानाबिल का जितः चाहिँ। अय् जूनि चाहिँ अय् जू। हानं ज्याझ्वलय् पलख दिपा ई जुइत्यंगु दु। हजुर। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थौं मू पाहां कथं जिमिसं ब्वनागु खः मनिता साइजुयात। वय्कः नाप गु ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हानं मेगु दिपा लिपा न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छिकपिन्त लसकुस दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइमय्। थौंया मू पाहां कथं ब्वनागु जुल मय्जु मनिता साइजुयात। ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं खँल्हाबल्हा याये वय्कः नाप। छम्ह खिलाडी जुइधुंकाः दक्वसिबय् तःधंगु छगू लक्ष्य तइ मनूतय्सं चाहिँ न्ह्यागु हे ख्यलय् जुइमा, खेलया ख्यलय् जुइमा, या चाहिँ नि मेगु मेगु संगीतया ख्यलय् जुइमा, जि चाहिँ नि थुलि तक वनेगु धइगु छम्हेसिया लक्ष्य दइ। छिगु अय् छुं लक्ष्य दु, जि चाहिँ नि थ्व गेम तक चाहिँ नि जि चाहिँ नि म्हितेगु धइगु छुं अय् लक्ष्य तयादी दु? जिगु लक्ष्य चाहिँ ओलम्पिक म्हितेगु तक खः। हजुर। जि चाहिँ ओलम्पिक म्हितेत चाहिँ जि निकः तक जि म्हिता। छकः वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हितः वनेमाः, जिपिं म्हितः वने मखन। अबलय् 2007 य् जुल। छु जुयाः म्हितः वने मखन जुल? अबलय् चाहिँ झी भिजाया प्रब्लम वयाः चाहिँ झी थौं ब्वयेमाः, थौं हे भिजा एप्रुभ जुल का। ए। व चाहिँ लन्डनय् जुइमाःगु पति का क्वालिफाई। अले जिपिं चाहिँ व गेम म्हिते मखन, अले अनं तुं हानं रिटर्न ब्याक कोरियाय् वनाः ट्रेनिङ यानाः चाहिँ अले हाकनं भेटनामय् जुइगु पति क्वालिफायरय् चाहिँ म्हितूबलय् जि बुत का पहिलोचोटि। व टाइमय् चाहिँ नि छि ओलम्पिकय् भाग काः वनेत जि क्वालिफाई जुइमाःगु का। व अबलय् नं म्हितः वने मखन का। अले हानं लिपा थ्व हे 2011 थ्व सार्क गेम सिधय् सार्कय् म्हितः वनुबलय् 2012 य् जुल। अबलय् चाहिँ हानं जि क्वालिफाई, एसियन क्वालिफाई म्हिते दु का। जिमिगु चाहिँ थ्व गेम धइगु क्वालिफाई म्हित चाहिँ वर्ल्ड क्वालिफाई छगू दइ, अले एसियन क्वालिफाई छगू दइ, निगू दइ का। हजुर। वर्ल्ड क्वालिफाईलय् चाहिँ आः विश्वभरि गुलि सय खेलाडी वयाः म्हितीबलय् अबलय् चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड निम्ह दइ का। उके म्हितः वनाः त्याकल ला झन हे फाइदा हे जुल, तर उके इम्पोसिबल हे जुइ। अले एसियन क्वालिफायरय् चाहिँ झी कोरिया छेँ कयाः एसियन कन्ट्री दक्वं नं वइ जूनि, भतिचा चान्सेस यक्व दइ का। चान्सेस यक्व दइ जूनि चाहिँ व क्वालिफाई म्हितः वनेत चाहिँ एसियन क्वालिफाई मनूतय्सं यक्व आश याइ का, क्वालिफाई जुइ ला धयाः। जुइ ला धयाः, हजुर। तर उके नं एकदम स्ट्रङ प्लेयरत हे दइ का। कासा म्हितीपिं खेलाडीत एकदमै बल्लाः बल्लाः ओलम्पिकया लागि चाहिँ नि तयारी जुयाः वःपिं खेलाडीत जुइ। अयो बांबांलाःपिं खेलाडी तक हे वलय् क्वालिफाई जुइ मखु का। तर व एसियन क्वालिफायरय् चाहिँ जुइ का। मेन आः झीगु स्ट्रङ दइ हे चाइना, चाइनिज ताइपे, कोरिया, थाइल्यान्ड। एसियन झीगु एसियनय् लाइपिं थुपिं जुल का। अले व हे माथि झीत विक धइगु हे झी साउथ एसियन, साउथ कन्ट्रीत जुल का। जस्तै बंगलादेश, भुटान, मालदिभ, इन्डिया, श्रीलंका, नेपाल, अफगानिस्तान। थ्व च्यागू कन्ट्रीलय् चाहिँ निम्ह स्वम्ह लात ला झीत चान्सेस यक्व हे दइ। हजुर। जस्तै अब इन्डिया, जस्तै आः थाइल्यान्ड, कोरिया, चाइनिज ताइपे, चाइना, इपिं लात ला चाहिँ झीत एकदम स्ट्रङ जुइ छु, झीत थाकुइ का म्हितीत। छाय्धाःसा झीसं तीन गुणा अप्वः बांलाःगु देशत कोरिया, थ्व थाइल्यान्ड इपिं दइ। ताइक्वान्डोया लागि। ताइक्वान्डोया लागि चाहिँ एकदम पावरफुल खेलाडीत। अय्जूगुलिं झीसं उइके छकः नं हानं जिं थाइल्यान्डय् क्वालिफाई जूबलय् नं उइके छकः नं ट्राई यानाबलय् झी भियतनाम धइगु नं भचा एसियन कन्ट्री थें भचा चिधंगु हे खः, तर नं बांलाः। इमिसं ट्रेनिङ याइगु, छुं याइगु, नयेगु, हावापानी दक्वं बांलाः। तर नं झीसं कोसिस यानाबलय् अबलय् नं जि नं बुत का हानं। हजुर। अबलय् नं जि आः जस्तै आः कम्पिटिसनय् बु धइगु, निम्हय् स्कोर ड्र ड्र जूबलय् बु का। 3-3 पोइन्ट जुल, लिपा हानं अले 3-3 जूबलय् हानं सरेन्डर तइ का। सुनां छगू पोइन्ट काल कि व त्याइ। फोर्थ राउन्डय् तक थ्यन का जिपिं। फोर्थ राउन्डय् थ्यंबलय् चाहिँ 14 सेकेन्ड जक बाकि दनिगु का त्यायेत। 14 सेकेन्डय् बूबलय् चाहिँ जि ओलम्पिक म्हितेगु सपना आउट जुल का जि। नत्र जिमिगु पति चान्स हे ओलम्पिक क्वालिफाई तक म्हिता ओलम्पिक सेलेक्ट जुया चाहिँ म्हिता वनी धइगु जिमिगु चाहिँ छगू लक्ष्य का जिमिगु चाहिँ। ओलम्पिकय् तर निकः ट्राई यानाबलय् निकः नं जि चाहिँ बूबलय् जि म्हिते मखन का। आः हानं वनेगु छुं आःयागु उद्देश्य? आःयागु चाहिँ उद्देश्य चाहिँ 4 इयर ब्याक वयूबलय् चाहिँ आः जिगु टार्गेट धइगु हे थ्व साफ गेमय् गोल्ड मेडल हे हो। थ्व झीथाय् जुइत्यंगु दु। 2020 ले जुइत्यंगु दु थ्व। आः थ्व 19 जुल। आः थ्व 19 डिसेम्बर लास्टय् जुइत्यंगु दु का थ्व। साफ गेम। 2019 गु डिसेम्बर लास्ट। लास्टय् जुइत्यंगु दु, थ्व पहिलो हप्ताय् जुइगु का थ्व साफ गेम। र नेपालय् जुयाच्वंगु जूगुलिं चाहिँ थ्व छकः जिगु आः चाहिँ लक्ष्य धइगु चाहिँ थुके चाहिँ स्वर्ण पदक हे चाहिँ जिगु लक्ष्य दु का। उकिया लागि छिं गुलि तक तयारी यानादिया छन? आः थुके लागि चाहिँ तयारी धइगु छु, आः थ्व नकतिनि हालसाल 2 हप्ता चाहिँ जिमिसं नेसनल गेम सिधय्का वयेन। आः उके लगत्तै जिमित थ्व 2 हप्ता लिपा चाहिँ जिमित हानं क्लोज क्याम्प धइगु झीत जिमित नयेगु, त्वनेगु, द्यनेगु छथाय् च्वनाः जिमित व ट्रेनिङ यायेगु व्यवस्था यानाच्वंगु दु। तर जिमिगु चाहिँ मेगु हप्तांनिसें सुरु जुइगु धइगु चाहिँ दु का। मेगु हप्तांनिसें छिगु, हजुर, थ्व मे जुल, मे 11 चाहिँ 23 चाहिँ वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हिता वनेगु छगू दु। व सिधये धुंकाः चाहिँ अले इपिं ल्याहां खतं तुं जिमित हानं चाहिँ क्लोज क्याम्पय् तयाः चाहिँ प्र्याक्टिस याकेगु चाहिँ 2020 या लागि। 2019 धाले, थ्व 19 लास्टय्, हजुर, चाहिँ जुयाच्वंगु दु का। तयारी जुइत्यंगु दु। उइत व हे आधारय् स्वयाः चाहिँ थुके चाहिँ साफ गेमय् गोल्ड हयेगु धइगु चाहिँ जिगु लक्ष्य का आःया लागि चाहिँ। हजुर, हजुर। छिगु व लक्ष्य चाहिँ नि पूरा जुइमा। जिमिगु सुभाय् दु छित। थ्व गेम म्हितीबलय् ला, थ्व गेमय् जक मखु, झी हरेक क्षेत्रय् नं छगू चिज चाहिँ नि अनुशासन, डिसिप्लिन यारे, डिसिप्लिन यक्व हे माः यारे, थुके गथे खः? थुके चाहिँ यक्व हे अनुशासन माः। अनुशासन मदय्कं छम्ह खेलाडी बने नं जुइ मखु। यक्व हे स्वर्ण पदक हयेमाः, यक्व हे मेडल हयेमाः, यक्व हे बेस्ट प्लेयर जुइमाः। थुके चाहिँ अनुशासन बिना चाहिँ छुं हे गेम नं झीत चाहिँ बांलाइ मखु। छाय्धाःसा अनुशासन छगू दत धाःगु ला चाहिँ झी न्ह्यागु गनं वनेमाःसां उइत स्वइ दक्वस्यां। आः जिके जि स्वर्ण पदक त्यानु दु, आः जि वनाः हानं थुके लाला थें जुल ला चाहिँ उइत सुनानं म्हसी मखु। मेन कुरा अनुशासन हे दत ला चाहिँ दक्वस्यां म्हसी का। थुके नं एकदम स्ट्रिक्टली वं का। स्ट्रिक्टली, एकदमै स्ट्रिक्टली वं, एकदमै। नयेगुंछेँ कयाः, पुनेगुंछेँ कयाः एकदमै अनुशासन दु का। तर आः गुगुंपिन्त थ्व कासा म्हिता लिपा अले कासा म्हिते सिधये धुंकाः लिपा हानं फिल्ड ब्याक हे वन ला चाहिँ इमिगु थःगु हे याये। तर थःगु हे जूसां अनुशासन चाहिँ यक्व हे स्यं का थ्व कासां चाहिँ। न्ह्यागु नं हे अछि कासां चाहिँ अनुशासन स्यंकाः तिनि झीत अले थ्व यायेमाः धइगु हिसाबं चाहिँ शिक्षा ब्यूगु दु का झीत। हजुर। छम्ह खेलाडीयात चाहिँ नि थःगु लक्ष्य प्राप्तिया लागि धाये या चाहिँ थःगु उद्देश्य प्राप्तिया लागि गय् किसिमया साथया अपेक्षा जुयाच्वनी? जस्तै फ्यामिली ब्याकग्राउन्ड जुल, आः झीत म्हितेगु थाय् च्वंपिनि गुरुबापिनि सपोर्ट जुल, व हे आः झीत चाहिँ मिडियापाखे जुइमा, वय्कःपिनि सपोर्ट जुल। ए जुल ला चाहिँ झी, ए थ्व खेलाडी चाहिँ जुइ फु धइगु छगू ल्यूने च्वंगु वइपिन्त मस्तय्त झीसं चाहिँ छगू प्रुभ यानाः क्यने फइ का झीसं। मखु ला, झीसं म्हिताच्वंगु दु, उइत छुं हे याये फयाच्वनी मखु, बापिन्सं नं सपोर्ट मन्त, फ्यामिली सपोर्ट मन्त धाःसा झीसं छुं याये फइ मखु। तर छम्ह निम्हत्यसं जक त्याग याना, परिवारय् त्याग याना, या जिं आः थ्व याये, थ्व याये धुंकाः तिनि परिवारं एक्सेप्ट याइ, याकेमाः हिसाबं चाहिँ मेहनत यात धाःसा चाहिँ मजुइ मखु धइगु चाहिँ मरु का। थुके चाहिँ छाय्धाःसा झीत सपोर्ट धइगु न्ह्याम्हेसिगु नं तरफं हरेक क्षेत्रं चाहिँ नि क्षेत्रं नं सपोर्ट याइ। जस्तै छगू तःधंगु कम्पनी झीत सपोर्ट यात धाःसा झन प्लस पोइन्ट जुइ। मखु ला, तर झीसं गन जागिर नयादु, व अफिसं नं झीत प्लस पोइन्ट सपोर्ट बिल धाःसा झन हे जुइ। मेन कुरा चाहिँ फ्यामिलीतय्सं झन सपोर्ट यात धाःसा चाहिँ झीत यक्व हे न्ह्यःने वनेत चाहिँ लं खुला जुइ का झीत। अले छगू चाहिँ नि थ्व गेम म्हितीबलय् चाहिँ नि मनूतय्सं धायेगु हे, लकं नं यक्व फेभर यायेमाः, थः चाहिँ नि मेहनत जक यानाः नं चाहिँ नि मगाः। मतलब, अले उकेत चाहिँ नि लक नं उलि हे माः धइगु जुन धापू दु। छिगु केसय् चाहिँ नि थ्व गुलि तक लागू जुल? उके चाहिँ व चाहिँ अवश्य खः, लकं नं फेभरेट मयात ल्याः नं जुइ मखु त हिसाबं चाहिँ। तर लक धइगु चिज छकः वइ, यक्व बारम्बार वइ मखु, मखु ला। हजुर। तर वइ, लक वय्केगु लागि हे झीसं मेहनत निरन्तर यानाच्वनेमाः। हजुर। झीसं आः लक हे मरु, उलिमछि याये नं धाये लछि जक याना नं मज्यू। झीसं छौ किक प्यंकेत झीसं 2000, 3000 प्यंकाः तिनि झी थासय् लाक वना, थथाय् वना जक झीसं युज दु याये फइ। धाःसा उलि मेहनत मयाकं झीसं मयाना, लछि याना, लछि यायेमाःथाय् 10,000 जक यात ल्याः ला व लकं साथ बी धइ चाहिँ दइ मखु का। व लकं नं मब्यू धइ यक्व हे मनूतय्सं धाःगु दु। तर झीसं मेहनत हे मरु धाःसा झीसं लक गनं वइ? लक धइगुपट्टि क्वेसन चाहिँ गेना वइ? झीसं याये मयासें लक गेना वइ? लक जक पियाच्वना, लक जक पियाच्वना, ए, व च्वयातःगु दइ ला दैन। च्वइ मखु, झीसं हे हात पसिना, रगत पसिना बगय् याना जुल ला लक धइगु तुरन्त वयाच्वनी। मेहनत याइम्हय्सित लकं नं अवश्य नं साथ बी। तर छकः मवइ, निकः मवइ, स्वकः ला वइ जुइ नि। व चाहिँ धैर्यता दल ला चाहिँ अवश्य लकं साथ बी का। व मबी धइगु चाहिँ मरु का। छाय्धासा झीसं उइत निरन्तर बियाच्वनेमाल। हजुर, मेहनत यानाच्वनेमाल, निरन्तरता बियाच्वनेमाल, प्र्याक्टिस यानाच्वनेमाल। छित चाहिँ नि भविष्य छम्ह गज्याःम्ह खेलाडीया रूपं चाहिँ नि जिमिसं स्वये फइ, मतलब स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं, हरेक जनतापिन्सं चाहिँ नि गज्याःम्ह खेलाडीया रूपं चाहिँ नि स्वये फइ जुइ छित भविष्य? भविष्य ला चाहिँ, आः ला जि ला आः गृहिणी जुइ धुंकल, छम्ह मचाया मां नं जुइ धुंकल। हजुर। अय् जूगुलिं चाहिँ भविष्य चाहिँ जि मन्थासाई हे जुइ ला फइ मखु, लिपा जि चाहिँ प्रशिक्षक रूपय् चाहिँ जि चाहिँ क्यने फइ का। आः चाहिँ जिगु खेलाडी, जि खेल जीवनय् चाहिँ थ्व 6 महिना बाकि दनि। जि हे थः हे म्हितेगु, तिंतिं न्हुइफुगु व चाहिँ 6 महिना। वय्कः लिपा सिधय् धुंकाः चाहिँ जि चाहिँ आः छगू प्रशिक्षण जुया जुइ ला, छगू चाहिँ इन्टरनेसनल चाहिँ प्रशिक्षण जुइ ला, ट्रेनर हिसाबं चाहिँ म्हसीके धइगु चाहिँ छगू चाहिँ जिगु चाहिँ धारणा दु का। छि छम्ह कुशल गृहिणी नं धयादिल छिं। हजुर। मचा नं दु धकाः धयादिल। हजुर। अले छिसं थ्व कासाया लागि चाहिँ नि गय् यानाः समय चाहिँ नि म्यानेज यानादी? जस्तै आः परिवारत नं स्वयेमाल, मचात नं स्वयेमाल, हजुर। खेलत नं स्वयेमाल, व टाइम चाहिँ नि छिसं गथे यानाः म्यानेज यानादी? वय्कः चाहिँ आः जि चाहिँ 20 वर्ष दत थ्व कासा म्हिताच्वनागु, मला। थुके चाहिँ एकदमै थाला थाकु, तर उइत जिं म्यानेज याइबलय् चाहिँ ट्रेनिङ चाहिँ जिमिगु चाहिँ सुथय् जुइ। आः वय्कः चाहिँ परिवारं नं सपोर्ट बियाच्वंगु दु। हजुर। आः मांपिनिगु ला धाये म्वाः, थःछेँ पाखें ला थःछेँ जुइ, मचायात जिमिसं स्वयाबी, छ म्हितः हुँ धयादीगु दु। आः थुके मचाया बाउया पाखें चाहिँ, ड्याडीया पाखें चाहिँ एकदम सपोर्ट नं दु। हजुर। एकदम दइ। मला, गुगुंपिनि परिवारय् जक दइ जि सपोर्ट याइपिं। थन बाः मांपिन्सं चाहिँ ज्यू म्हितः हुँ, छं फुसा म्हिति। हानं मफय्क मफय्क म्हिति मते। जिं फु आः भचा स्टार्टिङय् चाहिँ भचा स्लो नं यंके। लिपा जुल ला जिं स्ट्रिक्टली जिं अछि याना यंके बा धकाः धाइबलय् ज्यू म्हितः हुँ बांलाः धकाः धयादीगु दु का। आः तकं ला एकदम बांलानाच्वंगु दु। आः लिपा जुइबलय् चाहिँ धाये मफु। छिसं चाहिँ नि, छि छम्ह मचाया मां नं जुइधुंकूम्ह। हजुर। जस्तै छिसं बिचय्, जस्तै विवाह पश्चात चाहिँ नि छिं बिचय् भचा ब्रेक नं कयादिल, जस्तै 3-4 वर्ष। व ब्रेक कयादिउ चाहिँ नि छाय् खः? जि चाहिँ 2015 य् चाहिँ युएसए चाहिँ गेम म्हितः वनागु। व गेमय् जि चाहिँ अन हे सेलेक्ट जुइ हिसाबं वनाच्वनागु। तर जिगु चाहिँ भूमि दक्वं रेडी जुइ धुंकाः हानं जि रिटर्न ब्याक जुयाः चाहिँ अले म्यारिड याना। हजुर। म्यारिड याये धुंकाः चाहिँ बेबी दत, अले बेबी दये धुंकाः चाहिँ उके बेबी दु हिसाबं चाहिँ ग्याप याःम्ह चाहिँ 4 वर्ष लगे जुल का। 4 वर्ष, हजुर। 4 वर्ष उखेथुखे याना चाहिँ नि। चाहिँ। अले ज्याझ्वःया ई नं लगभग लगभग सिधयेत्यंगु दु। हजुर। न्हूपिं कासा म्हिते चाहे जूपिन्त। हजुर। जस्तै न्हू पलाः तयादीपिं, थ्व टेक्वान्डो जिं नं म्हितेगु, जिं नं टेक्वान्डोय् चाहिँ नि छगू जिगु नां तयेगु धइगु लक्ष्य ज्वना वःपिं न्हूपिं कासामिपिन्त छिगु छु सुझाव? सकलें आः स्टार्टिङ याये धुंकूपिं जुइमा, स्टार्टिङ यायेत्यंपिन्त या मयाःपिं च्वंपिन्त मस्तय्त या भाजु मय्जु, थ्व कासा धयागु चिज धयागु मचांनिसें कयाः बुढा तक म्हितूसां ज्यू, थुइत फिजिकल फिटनेसया लागि खः। तर वय्कःपिं तःधिपिं म्हितूसां नं झी स्वास्थ्यया लागि खः। अय्‌जूगुलिं थ्व दुहां त्यंपिं, दुहां मझाइपिन्त चाहिँ थ्व हे ताइक्वान्डो हे कासा जक धयादी म्वाः, मेगु यक्व कासात दु। छित चाहिँ छु यः, व कासा चाहिँ दुहां वनाः चाहिँ यानादिल ला चाहिँ झी भतिचा स्वस्थ जुयाच्वनी, छु छु टाइम टेबल मिले जुयाच्वनी, अले फ्यामिली ब्याकग्राउन्ड अयो दक्वं नं झी एक्सरसाइज यात ला चाहिँ मिले नं जुयाच्वनी। यक्व तं चाहिँ अय्‌जुल ला नं थुकेत म्यानेज याइ जूगुलिं चाहिँ थुके दुहां झासँ धकाः धायेत इनाप यानाच्वना। अले आः धाःसा चाहिँ नि लगभग क्वचाये हे त्यंगु दु। जिं न्यने ल्वःमंगु व छित चाहिँ नि थ्व भौचां चाहिँ नि छौ थ्व खँ न्यनाब्यूसा ज्यू धइगु अयो छुं दःसा कना धयादी फइ। दक्वं ला न्यनादी दु। थुके थ्व, जस्तै जि थ्व म्हितू ताइक्वान्डो कासालय् चाहिँ थ्व भाइत नं जिं भाइ किजा हे धायेमाः। थ्व किजाइत नं मखु ला, आः थ्व हे छि फ्रेस जुइगु खः, थथे जुइगु खः जूसा थुके भतिचा एक्सरसाइज अयो यानादीमाः। थ्व ल्वःमंगु दु ला छुं हे मरु। दक्वं छिं एकदमै पर्फेक्ट हे जुयाच्वंगु दु आःतकं मला। तर जस्तै खेलकुदय् चाहिँ नि दकलस्यां चाहिँ नि थःगु ब्वति कयादिउसा चाहिँ नि थःगु स्वास्थ्यया लागि चाहिँ फाइदा धकाः चाहिँ जिं व चाहिँ धायेका। यक्व यक्व सुभाय् छित चाहिँ नि थःगु मुंगु ई बियाः ज्याझ्वलय् झायादिल। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं जिमिसं स्टुडियोलय् छम्ह तसकं नांजाःम्ह पति कासामि, ताइक्वान्डो खेलाडी मय्‌जु मनिता साहीयात ब्वनागु जुल। वय्‌कः नापगु न्ह्याबलेगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयागु जुल। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। क्यामेरा पर्सन गौतम महर्जनजु, अले अमन सिंहजुयात सुभाय् बिसें जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुशील साही नं ज्याझ्वःपाखें बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।